सबसे सस्ता, सबसे अच्छा और सबसे धमाकेदार रॉक स्टार कपड़ा लेके आए, एकदम सस्ता मा लेवा जी। अबे मिथलेश, कल मोर बर्थडे हरे, चल ना, अच्छा से कपड़ा छांट के आथन। अरे इहाँ का लेबे यार, इहाँ अच्छा अच्छा नहीं मिला, जा न बिल्हा म लेबे, उहाँ अच्छा अच्छा मिलही। तो चल ना, देख के आथन, देखे म का हे। आप मन के ताला पौसरी गांव में पहली बार आहे रॉक स्टार कपड़ा वाले। बे, दो दुकान तो नहीं दिखत, रॉक स्टार कहते ना, चल तुम जाके देखो। अरे भाई, आवा, आवा, तुरे नहीं के दे बढ़िया बढ़िया कपड़ा हे। ओ भैया, कपड़ा कैसे लगाएस? छांट के लेबे धुन बिना छांटे लेबे? छांट के लेहूं भाई मैं तो। वाह, ये साग भाजी थोड़ी निपोर जैसे छांट के लेबो। त तुमन कपड़ा के मोल भाव ला जानथा त पूछथा काबर हे? अही कपड़ा बने दिखत हे यार, अही कपड़ा पैक कर दे ले तो। तुमन अभी तक ले छांटे नहीं हा, देख तोले बाद में इसने छांट के लेगे। साल में कपड़ा एक घांव लेथन त थोकन बने सही लेबो, तोर पसंद के कुछ ना लेबो। त का भैया, लइका बर कपड़ा। अरे साला, ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। फ्रॉड? भैया, ये मन कपड़ा ल भसका के अपन पीछे कोती रखत हे। अरे भाई, तोर कपड़ा रखत हे ना ले। सारा हो, तुमन बहुत जुहर के मेर कपड़ा छांटत हो, लेना न लुआना अउ चोरी करत हवे, तुहर ऐसी के तैसी। अबे मिथलेश, तोला पता हे हमर गांव में नया महामाया ऑनलाइन सेंटर दुकान खुले हे? ऐसे का? चल जाके देखथन। काखर दुकान हे यार, एकदम मस्त दिखत हे। अरे परसू तैं? अरे दोस्तू मन, आओ कैसे बतावा? माँ कसम भाई, का गजब के दुकान खोल डरेस। वैसे तोर दुकान ला कब खोलेस दोस्त? तुमन आज दुकान ला देखे होते, आजे खोले हम। नहीं, मजाक करत हंव, 3-4 दिन होगे खोले। त तोर दुकान में का का के काम करवा सकथन? हमर दुकान में online form, photocopy, lamination, colour photocopy, बिजली बिल, नक्शा, खसरा अउ अनेकों प्रकार के ऑनलाइन काम करथन। एकर संग म बोतल हे, लइका मन के पुस्तक, कॉपी, पेन, हर चीज हे जो हमर ऑनलाइन सेंटर म मिलथे। अउ रिचार्ज नहीं करत का? अरे भाई, मैं भुला गे रहेंव, अउ रिचार्ज भी करथन ना। अरे भाई, मोर जरूरत के सामान इतना मिलथे, चल लेथों मैं। मोरो म रिचार्ज नहीं हे, महूं डलवाहां। पांच ठा कॉपी दे दे, अउ दू ठा पड़हा दे दे, अउ एक बंडल सिर्फ घोसी दे दे, अउ एक बंडल पेन दे दे। ले दोस्त, तोर मोबाइल में रिचार्ज होगे। ले, हमर काम होगे, हमन जात। अरे भाई, वो धरेस तेखर ओकर पैसा देना, अउ रिचार्ज डलवाए ओकरो पैसा देना जी। चल ना यार, ओतना दोस्ती यारी चलथे। वाह, तोर ससुर ह मोर दुकान ला खोले हे ना भाई, धंधा में दोस्ती यारी नहीं चले यार, चुपचाप पैसा देवा। चल ना, बना लेन का भी निपोर। वो नहीं बने भाई, चुपचाप देवा, अउ कल्टी मारा। ले हव, पैसा देत हवन, दो कंपास बसला अउ दे दे। ले हव, देवत हव। ये भगवान, क्या जुल्म है। ए दादा, दोस्त मन ही मोर दुकान के उद्घाटन कर दीस। हाँ, जय राम गा सेठ, जे सामान बोले रहेंव तेन गाड़ी में रखा गे ना? परसू के सामान पैक होगे का जी? हाँ सेठ, गाड़ी में पूरा सामान लोड होगे। हाँ जी, तो बिल होवत हे 4000 होवत हे जी तोर बिल हे। 4000 नहीं दंव भाई, 3000 देहां। अतना में कहाँ बनही यार, तोर न मोर भाई 3500 दे। सुन ना भाई चंदन, मोर पैसा के जरूरत हे यार, सेठ मेर एडवांस मांगहूं त दे दिही ना? जा ना, मांग के देख ना, कहूँ दे दिही त। अरे दरवाजा कहाँ हे? ए परसू, दरवाजा कहाँ हे? बाप रे! अरे सेठ, वो दूसरा ग्राहक आ रहिस हे ना, तेन ले गे ओला। अरे निच्चट भोकवास रे, वो बनवा जैसे ओला त काबर दे देते हैं। चल जा त भाई, अपन काम ला कर यार। एडवांस मांगना पाप हे रे दादा, मोर ऊपर खावली करत हे। ए परसू, थोड़ा दुकान में देखबे का, एक जगह में जरूरी हे, आत हंव यार। कैसे जी, तुंहर सेठ कहाँ गे हे? अरे भाई, वो जरूरी काम से घर गे हे। अच्छा, यही मौका मिले हे, फायदा उठाया जाए। तोर सेठ ला मैं फोन लगा रहे हंव, जेन सामान बोले हंव ते रेडी होगे बोलिस हवय, उही सामान बर मैं आए हंव। कैसे, एकर सामान ला दे देन का? नहीं दादा, हमर दारी नहीं बने, सेठ आही त बनही। अरे निपोर, वो सेठ ला कॉल करके बोल चुके हे, अउ सेठ ह बोले हे कि सामान ला दे दा कहिके, त दे देथन, ओमा का दिक्कत हे गा? हाँ राकेश, ऐसे का? ले गाड़ी ल धर के आत हंव। ये दरवाजा मोरे, वो काउंटर मोरे, गाड़ी बुलवाए हंव, उही भरवा के भिजवा दे। हाँ भैया। आज मोर किस्मत अच्छा हे जी, आज बहुत आर्डर आए हवय। ए दादा, मोर सब काउंटर अउ दरवाजा कहाँ हे यार? अरे दरवाजा अउ काउंटर कहाँ गे रे मोरे? अरे सेठ, तहीं तो फोन लगा के बोले रहे, जो ग्राहक आइस अपन सामान ला ले जाओ काय। अरे यार, मैं कोई फोन करे नहीं हंव ना कोई मोला फोन करे हे। तुमन ह काला सोच के, काला पूछ के सामान ला मोर दे देव? कैसे पलट के कारी? हाँ सेठ, मैं बोले रहेंव, तब ले दे दी। साले सब तोरे करस्तानी। देख तो यार, बड़ दिन हो गे यार, नल अभी तक के बिगड़े पड़े हे, जबकि स्कूल अभी खुलने वाला हे। लइका मन कामा के पानी पीही? चल तो सरपंच ला बता के आबोन। तैं तो सही कहत हस, लइका मन बर अत्ता सुविधा करे ल पड़ही, चल जाबो। ना, काल मोर घर ना दू झन सियान आय रिहिस हवय, स्कूल में के जे नल बिगड़े ना, ओला बनाय ल बोलत रहिस हे, अउ नल बनही ल फोन लगा देबे। हेलो, कहाँ हस मिस्त्री? जल्दी सामान लेके पहुँच। ए दे मिस्त्री, इही नल हरय। वैसे कतना दिन हो गे नल ला बिगड़े? गर्मी भर हो गे बिगड़े। एला ना पूरा अंदर ले निकाल के देखे पड़ही। लेकिन सुन ना, बहुत मेहनत करे पड़ही भाई। सुन ना मिस्त्री, नल ला जल्दी बना दे भाई, काबर कि अभी स्कूल खुलने वाला हे ना, तो लइका मन ज्यादा परेशानी मत जाए। सुन ना सरपंच भाई, एखर ना सामान लाय पड़ही हमन ला, तो तैं चिंता मत कर, हमन एला ना काल तक बना देबो, ठीक? ले ना तो ठीक हे। निकाल, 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 निकाल करके, ठीक, ठीक। परसू भाई, बहुत महंगा महंगा माल हे, तेकर का करना हे, जल्दी बता। जैसने करथन वैसे करबो, अउ काय। सुन ना सरपंच, ये मिस्त्री मन ह बोर के मोटर ला धर के भागे के प्लान बनात हे, तैं जल्दी आ तो। अभी मजा आएगा ना भिड़ू। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले। अरे सरपंच, मारत काबर हो यार? हमन तो मशीन ला घर लेगत रहेन बनवाए बर। वो निपोर के बनवाए लेगत रहे तुमन, एला बेचे बर लेगत रहे। पलट के का रे? परसू भाई, भांडा फूट गे। हाँ, मैं अली, हाँ भाई, मैं मारहूँ। अब देख, मोर निशाना एकदम तुक्का ओहीच में पड़ही, देखत रहिहा ना तुमन, हाँ। अरे यार, नहीं पड़। सारा बेटा होशियारी मारत हे, जब नहीं पड़ी, जब मैं मारहूँ। अबे मैं दुल्लिया, मैं मारहूँ। अबे चल ना बे जुग्गू, तैं मार ना बे, ओखर बाद तो टूरा मारही। मैं तो जीत गे भाई, कोटत हूँ। सब झन मार डरिस रे दादा, अब मही बस बचे हँव। जय बजरंग बली, पड़ जा बे। पड़ गे, पड़ गे, पड़ गे। जीत गे रे, जीत गे। दे बे सारा पातर पूरा बाटी ला तक आय के धर ले, दे बे साले। देखत हस राकेश, साले परसू ला अतका जबर ढमढेरा हो के लइका मन संग बाटी खेलत हे। लइका मन ला भोन भोन के खेलात तइसे लगा, चल तो हमू मन जाबो। अरे भैया, मैं अउ खेलहूँ। चल ना तबे, कोन डराथे तुहर मन संग? हमन तो तोर से डराथन भाई, हमू मन ला खेला ले ना यार। आवा ना भैया, आवा ना का, तू मन खेलहा। ये सारा पनौती मन कहाँ ले आगी? हाँ, मैं दे, ले आए हँव ना, ले आए हँव। कइसे गोठियाथस बे? ते दूर वाला ली कहे रे, जब तीर वाला ली कहि दे। अबे टूरा, तुमन ला रोगदहिया देख खेलाथे का रे? हव। ले भाई, तहीं मार, मार। अब मारा बेटा, चला। अरे दादा रे। कैसे पलट के का रे? पड़ गे भाई, दे सब बाटी ला। निपोर के पड़े, मैं फुतकी सुतकी नहीं दे बोले हँव। कब बोले हस बे? धर राकेश सब बाटी रे, जीत गन रे। कइसे देबे सारा? दे। सारा बेटा हो रतहिया आया था, निपोर के दी।